व्यक्तिर कर्म पर निर्भर करे किंतु कहार कर्म उपरे से भगवान किसी कृतित्व न थाए से भगवान कले वैकुंठर ओह्लाई आसी रक्षा करिबा मानिनी द्रौपदी आही गल दुशासन हे जाय आनिला हे जाज्ञ सेनी हे कुरु सभा मध्य अरे दुशा दुशा द्रौपदी केश धरी आणुछिया करसी आउ करुछि करुण चित्तार शुणी पार्छु दुर्योधन शुणी पार्छु द्रौपदीर करुण चित्कार केश धरी दुशा आणुछिया करसी मोर कथा मान भाई सती नारी नेत्र छराइल तक ध्वंस कर नहीं ये हस्तिनाकट ध्वंस है जाओ हस्तिनाकट आउ ध्वंस है जाओ वंश मोर तथापि मु देखा चाहे मानिनी द्रौपदीर भूलग्न आह्वान करनी जाज्ञ अच्छे जदे तुम सतेत्व महिमा निश्वास जलाओ बंधु केशु पाशा सृष्टि कर सहस्र भुजंग आउ सहस्र भुजंग वंशन ध्वंस कर दियो पापी दोषासन इच्छा मंत्र न जानी तो साप लांगुरे हाथ मारी देलो दुर्योधन उत्कटर दंशन जलाटा प्रते दिन सह्य करने को हेब दुर्योधन नारी निर्यातना करी बंची नहीं कहीं निमिषके ध्वंस हेबा तोर सुनार हस्ती ध्वंस है जाओ सुनार हस्ती आउ ध्वंस है जाओ वंश मोर तथापि मु देखा चाहे मानिनी द्रौपदीर भूलग्न शक्तिहीन धनर्जय दंडीबाद कहार होइछि निष्क्रिय बुद्धा ताकू आह्वान कर नहीं यज्ञ सेनी देखो से श्रीकृष्ण मुरारी तुम मन रखिबा पई पलाई आसीबा वैकुंठ मुरारी पलाई आसीबा वैकुंठ मुरारी श्री कृष्ण मुरारी
আসিব বৈকুণ্ঠ ভুবন ଆଉ ରକ୍ଷା କରିବା ମାନିନୀ ଦ୍ରୌପଦୀ ଆରେ ତୁଷ ଧରି ଆଣ ଚାକ୍ଷୁଷେନୀ ଏଇ କୁରୁ ସଫା লগ্ন কর মানিনী দ্রৌপদী এই কুরু সভা মধ্যে ভাই আউ আনি বসা আমার চাম্ভুর উপর ভাই মো মত ঠিক এই কথাটাকে অপেক্ষা করিছিলি ভাই আলো এই চাক্ষুষেনে আজি মু তোতে উলগ্ন করি বসাইবি মো ভাইঙ্কর জাহ্নুর উপরে আলো আ চাক্ষুষেনে আলো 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 পাঞ্চালী দেহরে হাত মারি ও কিছু ভাল কলোনি জালি দেলু এ পক্ষকু মোহন তোর এই কথাটা মো হৃদয় ভিতরে গোটায় গাঢ় হই চৌদিন পাউন ভার গদাটা কম্পি উঠিব সেদিন আউ সূর্য উঠিবেনি গগন মণ্ডল এই চরচ ভীম ভীম আবে তু মধ্য মনে রখ রে চারচ ভীম এই তুষা চার চরিত্রে থরে হাত লগাই দিয়ে আবে তা চরিত্রটা তাক হই রহি যায় অলিভা তাক সেনা ধর্মকু বাধ্য করে যম সম পঞ্চ ভ্রাত আমি সময় আসিব যেতিকি থর তু পাঞ্চালী দহরে হাত মারি সেতিকি পোড়া মাংস দিনে দেহরু অলকা আউ সেই দিন দেখিবি তম কৌরব বংশটা কেতে বলিয়া আই মূর্খ দোষা ধৈর্য আরে ভয়ঙ্কর আদেশ নাহি নচেত ভূমমণ্ড উড়াই দিয়ন্তি সেই গগন মার করে বিলম্বরে নাহি প্রয়োজন মানে মোর বাক্য উলগ্ন কর মানিনী দ্রৌপদী এই কুরু সভা মধ্যে আউ আনি বসা মোর
ଚାନ୍ଧୁର ଉପରେ ଆଲୋ ଏଇ ଯାଜ୍ଞ ସେନେ ଆଜି ମୁଁ ତତେ ଉଲଗ୍ନ କରି ବସାଇବି ମୋ ଭାଇଙ୍କର ଚାନ୍ଧୁର ଉପରେ ଆଲୋ ଆ ଯାଜ୍ଞ ସେନେ ଆଲୋ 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 হে হিমাচল সমধর্মী রাজা নীরবে দেখুছ রহি পত্রী নির্যাতনা হৃদয় তুমর যাও নাহি জলি এই পত্রীর নির্যাতনা দেখি বসি করুছ অশ্রু বরষণ ঠিক ঠিক তুম জীবন ঠিক হে বীরা বৃকধরা এই বাহু যুগলে নাহি কি তুম বাউন ভার গদা সপ্ত সিংহ পরক বাতব গলা কি উপায় এই পত্রীর নির্যাতনা দেখি বসি করুছ অশ্রু বরষণ ঠিক তুম জীবন ঠিক নিষ্ক্রিয় লাগে তুম গান্ডি মুখদণ্ড নিষ্ক্রিয় লাগে তুম ধনুর্বিজ্ঞাপন এই পত্রীর নির্যাতনা দেখি বসি করুছ অশ্রু বরষণ ঠিক তুম ত্রিভুবন চাই ঠিক দুর্যোধনা আরে দাস তো সুপরা মত করছু পঞ্চপতি বর তো ভাবিছু ধরব নিষ্ক্রিয় ধরারে অপেক্ষা কর মূর্খ তুতে মারিবা লাগি ওলাই আসিবে শ্রীকৃষ্ণ মুরারি ওলাই আসিবে শ্রীকৃষ্ণ মুরারি শ্রীকৃষ্ণ মুরারি ওল্হাই আসিব শ্রীকৃষ্ণ মুরারি ଆଉ ରକ୍ଷା କରିବ ମାନିନୀ ଦ୍ରୌପଦୀ ଭୁଲଗ୍ନ କର ମାନିନୀ ଦ୍ରୌପଦୀ ଏଇ କୁରୁକ୍ଷେତ୍ର ମଧ୍ୟରେ ଆଉ ଆଣିବ ଆମର ଚାନ୍ଧୁର ଉପରେ এই যাজ্ঞ সেনে আলো আছি ମୋ ଭାଇଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦେଶକୁ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ତତେ ଆଜି ଉଲଗ୍ନ କରିବି ଏଇ କୁରୁସଭା ତଳେ ଆଉ ତତେ ବସାଇବି ମୋ ଭାଇଙ୍କର ଚାନ୍ଧୁର ଉପରେ ଆଲୋ ଆ ଯାଜ୍ଞ ସେନେ ଆଲୋ ଆଲୋ ମୁଁ ତମ ଆଗରେ ନେହୁର ହଉଛି ଭାଇ ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ଧରୁଛି ଭାଇ ଥରୁଟେ ମାତ୍ର ମତେ ଦିଅନ୍ତୁ ଆଦେଶ ଏ ପାପୀ ଭୀମ ପାପୀ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ମୁଣ୍ଡ ମୁଁ ବେଣ୍ଡୁ ପରି ଗଗନେ ଦିଅନ୍ତେ ଉଡ଼ାଇ ରହି ଚର ଭୀମସେନ আরে রহিছা তু মোর কথা মান ভীম আরে ধর্মকু সাক্ষী রক্ষি বসা খেলে পরা হারি দেইছে সকাল ঐশ্বর্য যম সমচারী ভাই প্রাণ প্রিয়া দ্রৌপদী কু মধ্য আরে হারি যাইথিবা সম্পদ পরে আমার আউ কি অছি অধিকার রে ভীম কৌরবঙ্ক বিরুদ্ধে অস্ত্র উঠাইবার অধিকার আমার নাই রে ভীমসেন আমার ভাই
मन खोली धिक्कार कर यज्ञ मन खोली धिक्कार कर तुमे हेले यज्ञ सेनी जमसम पंचपति थाऊ थाऊ पाछरे तुमर सर्पे सत्य धर्म न्याय पथर अपथिक होई आजी निष्क्रिय नीरवरे यज्ञ सेनी रक्षा करिबार आयत नहीं कहार निकटे कौरवंक ठारू ले मोर कथा मन यज्ञ सेनी उच्च स्वर रे निस्व हृदय रे डाक से ही गोपगिरी धारी केशव मुरारी से निश्चय तुमर मान रक्षा करिबे ये संकट मध्यरु से परा घर बने मृगुणी वृद्ध गंडुकी जल गजरा चकु तारण करिथिले से निश्चय तुमर मन रक्षा करिबे ये संकट मध्य निश्चय रक्षा करिबे बारे पंचपति मोर बा तुमको मना कली मो कथा के मानिल नाही चली गल सर्वे पैसा खेलिबा पाई पैसा खेलोरे हारी जाई शेषरे तुमे मते बाछी लगाई देल तुमरी आगरे पापी छोट मते उलग्न करिब एहा देखि तुमे माने सय करिब बारे पंचपति मोर हे प्रभु श्री कृष्ण मुरारी केउठी अछ आसो ठाकुरे आसो आसी मते टिके सहाय हुआ ठाकुरे
সহি পারু নাহি গসরায় বাবা সহে কেশব পরমতে সব সহি পারু নাহি গসরায় বাবা বাবুনি কত তারাম সংকট বাবুনি কত তারাম সংকট ডাকুছিলা রতে মুহি শূন্য বরসরে तुसा अरे तो रोए कोड हला तुसा अरे तो रोए कोड हला अरे तो भाई माने दुर्योधन रो मान रखे तुसा माने मारो भाग्य उलोक न करो माने नि द्रौपदी एई कुरुसभा मते आउ अणी बसा मोर चान्हुर उपरे ए तुसा अरे तुसा मत करिबु कि लोक हसरे अरे तुसा अरे तुसा मत करिबु कि लोक हसरे अरे तुसा पंच भोग्य बारो नारी उलोक न करि आनिबा चाटुर बसरे अरे तुसा घरे सफिए चालू चौबन उलग्न पाचाली विभूषण करी उलग्न पाचाली विभूषण करी आनिब चान्हुर बसरे अरे तुसा तो भाई माने दुर्योधन मान रखे तुसा माने मोर भाग्य उलोक न करो माने नि द्रौपदी एई कुरुसभा मते सभा तुसा अरे सपा भाई पारिबिनी भाई पारिबिनी ये जाके सुन हाथ मारिबे खणी आज कहीं मोर धैर्य